हेलो। हाँ हेलो, पहचानत ना बाड़ू? हेलो कौन? भूल गेलू का? बेवफा हो गेल बाड़ू एकदम। ओहो आर्यन, इतना विशेष मिलत बा, कुछ तो अच्छा बोला। नो, यू आर चीटर। चला चुप। अच्छा ये बतावा, ई तोरा के घोचू कैसे पसंद आ गइल? गवर्नमेंट जॉब बा यार। ऊ अपन टैलेंट पे नौकरी ले ले बाड़े। सच में यार बहुत अच्छा इंसान बाड़े और हम बहुत रिस्पेक्ट करे नी ऐसन लोगन के। अच्छा अच्छा, यानी हम जॉबलेस बानी, यही से तू हमारा साथे फटीचर जैसे बिहेव करता रू। मान गईन तोहरा के, पैसा बहुत कीमती चीज बा। ऐसन कुछ नहीं के। हाँ लेकिन अगर तोहरा के मन के भड़ास निकाले के बा तो वो तो निकाल सकेला। चला ठीक बा, बाय। हेलो हेलो। हेलो। नथुनी में बड़ा हॉट लगा तारू। हमार हस्बैंड गिफ्ट के लिए बाड़न। और उ लमन के का जौन तोहरा साथे हम बितौले रहनी। बड़ा बड़ा मत हाँ का, हमरा के नींद आवत बा। यही सब खाक हो गए और तू वही नींद ले तारू। खैर, कल तू मिला तारू कि ना मिला तारू? नहीं। प्लीज आधा घंटा खातिर मिला ना। नहीं नहीं नहीं। शायद नंबर ब्लॉक कर देलस। माया, माया, अरे सब्जी लिया भाई। बाबूजी। द भाभी आपके फोन बजा था, लिया ही हम देता नहीं। ली ही। चलो हो गइल। अरे हो गइल, बस करा। हेलो के का हो गइल तोहरा के? हमार नंबर ब्लॉक करता रू। का करी? इतना फोन मत करा, हम तंग आ गइल बानी। ठीक बना करब, वादा रहल। बस एक बार हमरा से मिल सकेलू? सिर्फ एक बार ना? हाँ हाँ एक बार। ठीक बा, हम फोन करत बानी। यस, थैंक यू। हेलो। कहाँ बिजी बाड़ू हमार जान? तार कॉल बिजी आवता। अरे वो हमारे एगो फ्रेंड बा ना आर्यन, ओकरे फोन आ गेल रहे। आर्यन के बा? अरे वो कॉलेज के फ्रेंड रहे, शादी विश करे खातिर कॉल कइले रहे। और हाँ, वो सुंदर अपार्टमेंट बा ना, वहाँ ही रहेला। हो चलो ठीक बा, बाय, लव यू। लव यू टू। थैंक्स फॉर कॉफी, अच्छा बना ले वाला। एनीवे, हम चलत बानी, हमरा के लेट होखत बा। प्लीज 10 मिनट और रुक जा, हम छोड़ दे हम।
नहीं बाबा, हम चल जाइब। और देखा, एक बात के 10 बात रिपीट मत करल करा, हम इरिटेट हो जानी। हम इतना बुरा लगता नहीं। नहीं, ऐसन बात नहीं खे। हमार शादी हो गइल बा, हम केहू और के हो चुकल बानी, और तोहरा से ज्यादा वो हमरा चाहेले। हम उनका साथ गलत ना करल चाहेनी। और तू अब बच्चा नहीं खा, समझल कर यार। समझ सके नहीं, पर ई दिल के का करी हम। खैर, तो हर शादी में तो आ ना सकनी। 1 मिनट। ई हमार तरफ से तोरा खातिर। एकर का जरूरत रहे? चला हम छोड़ देता नहीं। रुका, अब हम एकरा पहन कर देखा चाहेनी। सुना, लगा देना। सॉरी, हम तोहरा के बहुत बुरा भला कहनी। ओके। और इतना बेशकीमती हार देवे की का जरूरत रहे? इतना प्यार करेला हमरा से, पता ना। हमरा बिना रहे के आदत डालला। मर जाए यार। ये हम का कर देनी? माया, माया, चाय लिया वा। आवत बानी बाबूजी। ई लिही। बैठा। का बात बा? बहुत उदास दिखा ताड़ू। नहीं बाबूजी, ऐसन कौनो बात नहीं खे। कपिल से झगड़ा उगड़ा हो गइल बा का? अरे नहीं, कपिल कहाँ बा? उ त कल रात से घर निखन लौटल। का? सच में? रात से घर ना लौटल और तू अबे तक हमरा के बतावलू ना? रुका, हम फोन करता नहीं। जनार्दन जी आपे बाड़े? कपिल आपे के बेटा बा? का बात बा इंस्पेक्टर साहब? हमके बहुत दुख के साथ कहे के पड़ता, हमके कपिल के बॉडी मिलल बा। का? जी। ये कैसे भइल? कब भइल? क्या कैलस? कहाँ भइल?
देखिए तो हमरा के पोस्टमार्टम के बादे पता चली, हे भगवान। लेकिन फिलहाल आप लोगन के हमरा साथे पुलिस स्टेशन चले के पड़ी।